तो दोस्तों, अभी अभी एक गाना आया है, तोर मजनुआ रंग बाज के थाना दीवाना बा। सोचो जरा, क्या ऐसा हो सकता है? पहले लोग हीरो और हीरोइन के दीवाने होते थे, सेलिब्रिटी के दीवाने होते थे, महान लोगों के दीवाने होते थे, जैसे सलमान खान के दीवाने होते थे, No, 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 करीना कैफ के no. दीवाने होते थे, करिश्मा के दीवाने होते थे, नूरा फतेही के दीवाने होते थे। लेकिन आजकल लइकवा कहत बा, तोर मजनुआ रंगबाज के थाना दीवाना बा। तो दोस्तों, लइकिया कहत बा, दुआरा पे प्रशासन जब से आइल बा, सचो जान जियारा डेराइल बा। छोड़ दाना काइल मर्डर हो, वांटेड में नाम तोहर आइल बा। त लइकवा कहत बा, मारब खोपड़ी में गोली हमर पक्का निशाना बा। तोर मजनुआ रंगबाज के थाना दीवाना बा। तोर मजनुआ रंगबाज के थाना दीवाना बा। Oh, no, no, no. तो दोस्तों, लइकवा का बड़ा बड़ा भौकाल सुन के लइकिया समझावत बा, अभियो से सोना सुधार जाना हो, प्रेमवा के राह पे चल जाना हो। सुन पगली तोरे पगला, अब की बार बारियार कौनो कांड करी रे। जेल भइल ससुराल ता कागज के पाना बा। तोर मजनुआ रंगबाज के थाना दीवाना बा। तोर मजनुआ रंगबाज के थाना दीवाना बा। तो दोस्तों, फिर लइकिया कहत बा, लागे ना हाथ हाथ काड़ी हो, लगतावे डर हमरा बड़ी हो। हमरा मौत से खेले के आदत अब कबो ना जाई रे। जे नजर हमसे मिलाई उ त जान से जाई रे। देहाती मानिसा वधेस पर मुद के न माना बा। तोर मजनुआ रंगबाज के थाना दीवाना बा।